मैदान में उतरेगा तो कर्रार बनेगा। अजय तलवार नहीं चाहिए, अजय जंगत नहीं गए, अजय करबला नहीं गए, अजय 4 माह उम्र है। सरकार दी भैन जी फरमा दिया ने चेहरा तो देखो मेरे राज दुलारे का, मैदान में उतरेगा तो कर्रार बनेगा। सिर चुक के उन्होंने अपनी अम्मा दे पर्दे दी कसम है, सिर चुक के इस्तकबाल करना, सीने दा टेल ला के बोली चेहरा तो देखो मेरे राज दुलारे का, मैदान में उतरेगा तो कर्रार बनेगा। जरा गौर से देखो मेरे अब्बास की जानब, बाजू ये बताते हैं लमदार बनेगा। जरा गौर से देखो मेरे अब्बास की जानब, और जरा गौर से देखो, जरा गौर से देखो, मैं मोड़ सुना देना, चेहरा तो देखो मेरे राज दुलारे का, मैदान में उतरेगा तो कर्रार बनेगा। जरा गौर से देखो मेरे अब्बास की जानब, बाजू ये बताते हैं अलमदार बनेगा। बचपन विलादत बचपन हुण जवानी मर्जी है थोड़ी यार, मैं थोड़ी मर्जी है। हाथ उठा के मौला गाजी अब्बास दा नौकर बोले सुभान अल्लाह। थोड़े हाथ कदी किसी कमीने दा मोहताज ही ना होवे, कदी हाथ खाली दा मरीज ना बने, बड़ी मोहब्बत नाल विलादत भी पढ़ छड़ी, बचपन ते हुण जवानी पढ़न लगी। जिर्रा मौला अली दी, मौला अली पाक ने आप तैयार किया है। मैं समझा गया शेर ते मेरी नकाबत हो गई, कसम बा खुदा मंजियां तो सुते पे भी उठ के ना आ जावन ते चिश्ती नहीं ना। हाथ चाक बोलो सुभान अल्लाह। जदू पहली जंग लड़ी है ना मौला गाजी अब्बास ने, मेरे मौला अली सरकार ने उस जंग दे मुआहदा हुई कि अली आप नहीं लड़ेगा आज। मौला अली सरकार ठीक है। जिर्रा मौला अली अपनी दी थी, दस्तार मुबारक अपनी, तलवार मौला अली दी। सुभान अल्लाह। अब्बास मैदान दी तरफ गए, जितने घोड़ा दौड़ाया ना ते मैदान दे दौड़ा लग गई। सारे आंदे ने साडे नाल मुआहदा होया अली नहीं लड़ेगा, अली अज आप आ गया। ते पुराना जिहा बंदा बाबा बैठा ही हो सके, बदबख्तो अली नहीं आया, अली दा पुत्र अब्बास आया। यार लफ्ज़ दे उत्ते बस दाद देना, देखिया जी आपकी जवानी कैसी है, बड़ी मोहब्बत नाल नस्सण वाले दियां 700 कतारां बन गईयां। कोई इधर नसदा जांदा, कोई इधर नसदा जांदा, कोई इधर नसदा जांदा है। हर बंदा आंदा मेरे पीछे भी अज अली आ, मेरे पीछे भी अली आ। 700 कतारां नस्सण वाले दियां, हर बंदा आंदा मेरे पीछे अली आ, मेरे पीछे अली आ। जंग फतह करके गाजी अब्बास जदों मौला अली दे कदमां च आए ना, हज़रात जुमला जाया ना करना, बहुत बड़ा जुमला पेश कर रहे हैं लाजपालो। जंग फतह करके अली दा पुत्र अब्बास जदों अली दे कदमां च आया ना, मेरा मौला अली ने मत्था चुम के फरमाया, ऐ बिनते मुस्तफा की दुआ लाडले पिसर, लगते हैं तेरे नाम के नारे गली गली, शेरे खुदा के शेर नजर ना लगे तुझे, तूने तो दुश्मनों से करा दी अली अली। बिनते मुस्तफा की दुआ लाडले पिसर, सैयदाना चेहरा चमक के अख्तर चिश्ती की बख्शिश हो गई। ऐ बिनते मुस्तफा की दुआ लाडले पिसर, ऐ बिनते मुस्तफा की दुआ लाडले पिसर, ऐ बिनते मुस्तफा की दुआ लाडले पिसर। अख्तर चिश्ती अपनी शान बयान कर रहा है, भाई सैफुल रहमान की शान बयान कर रहा है, तेरी रूह और कलब की प्यास बुझा देती है। फातिमा ज़हरा के बच्चों से मोहब्बत कर लो, ये वफादार को अब्बास बना देती है। फातिमा ज़हरा के बच्चों से, फातिमा ज़हरा के बच्चों से मोहब्बत कर लो, ये वफादार को अब्बास। हो लाजपालो, मैं बचपन भी पढ़िया, विलादत भी पढ़ी, जवानी भी पढ़ी, लेकिन हुण जिथे मालका ने रोकया हुण बस मैं उथां वेख के आया, वो जगह वेख के आया। अल्लाह दी कसम झूठ ते लानत खुदा दी। ओ बैठा पुत्र, वो मकाम मैं वेख के आया। 2 जगह तो रोजाना असर तो बाद फौजी ऑपरेट करते हैं। कैनात दे सिर्फ यादार मौला अली दा, यादार गाजी अब्बास दा है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। उसे मिसले अली व मुस्तफा अक्कास कहते हैं, उस ही को गैरत करार का अहसास कहते हैं, जो काबज हो के दरिया से प्यासा ही चला जाए, वफादारों की दुनिया में उसे अब्बास कहते हैं। जो काबज हो के
کہاں ہی چلا جائے وفاداروں کی دنیا میں. اسے عباس کہتے ہیں. میرے لاجپال میرے غریب نواز نے فرمایا چشتی شیر سنا. کیڑا ہے بھائی سیف الرحمان صاحب. کسے خیمے نال کھلوتا ہا. کسے خیمے نال کھلوتا ہا جرنیل کرم شناس ہے. آج گھر جانا ہے نا ماں نظر ہوں دیئے. مزمبل سیفی صاحب بہن نظر ہوں دیئے. دھی نظر ہوں دیئے. یہ صدقہ ہے ناپاکاں دے. بار بار اجازت مانگتے رہنے. آقا اجازت کوئی اجازت نہیں. چل اب دا پہری میں جگہ بیک کے آیا. سارے خیمے پیچھے نے. سب نو لگے خیمہ مولا غازی عباس ہے. وہ کسے تاریخ دان آکیا بھی گنے نہیں خیمے کنے نے. اسو دو خط گلے اسا کہ 10 خیمے کنے نے. اسا کہ تو خیمے دی گل کرنے تین پتہ نہیں اگے عباس بیٹھا ہے. سبحان اللہ. کسے خیمے نال کھلوتا ہا جرنیل کرم شناس ہے. شہزادی سین سکینہ دی جنہوں کھا گئی خضر پیاس ہے. اللہ سونا سیدہ پاک دا صدقہ کربلا دے شہیدان دا صدقہ جیڑا اس پورے پنڈال دے بچ پورا چھاتی دا زور لا کے بولے آج اس محفل چو خالی نہ جاوے گھر جاوے کربلا دے نواب شہیدان دی زیارت نصیب ہو جائے. میرا بھائی جملہ ضائع نہ جائے. کسے خیمے نال کھلوتا ہا جرنیل کرم شناس ہے. شہزادی سین سکینہ دی جنہوں کھا گئی خضر پیاسے. ہاتھ بن کے عرض گزار ہویا مینو ہر گل دا احساس ہے. قسم با خدا آل محمد دا نوکر دووے بازو قربان کر کے جملے دا استقبال کرے گا. کسے خیمے نال کھلوتا ہا جرنیل کرم شناس ہے. امجد کرتے تھی جملہ سنی. کسے خیمے نال کھلوتا ہا جرنیل کرم شناس ہے. شہزادی سین سکینہ دی جنہوں کھا گئی خضر پیاسے. ہاتھ بن کے عرض گزار ہویا مینو ہر گل دا احساس ہے. بس مولت لے دے بابے تو ود ویکھی کون عباس ہے. بس مولت لے دے بابے تو بس مولت لے دے بابے تو بس مولت لے دے بابے تو ود ویکھی کون عباس ہے. توجہ کسے جو لڑن دی اجازت نہیں دیتی. اے دووے بازو نال کوئی نہیں. میں بڑی ترتیب نال پڑھدا پیا کربلا پڑھدا پیا. اجازت نہیں ملی لیکن جدو ہر چیز چلی گئی ہے نا. سجدہ ام البنین غازی عباس دی اماں جان چھوٹی ساری عمر تے آپ نے آکھیا پتر لکھ تکتی تے اماں کے لکھا. اے ویکھیا جے اے ابتدا کتھوں ہوندی پئی ہے تواڈے آنسواں سلام یار. انتہا کتھے ہوندی پئی ہے. سیدہ ام البنین فرمانے عباس لکھ. اماں کے لکھا لکھ حسین مالک میں نوکر. بچپن تو لے کے کربلا تک عباس لکھ دے رہے ہیں حسین مالک میں نوکر. ایک باری اماں دا دامن پھڑ کے عباس فرماندے نے اماں 14 سال ہو گئے نے ایک باری بھی حکم حضولی نہیں کیتی. انی باری کیوں لکھایا جے. آپ نے فرمایا کربلا دا میدان ہونا ہے دووے بازو نال کو نہیں ہونے. مولا حسین اکھنے ایک باری تبیر ساتھ تو بھی علی دا پتر ہے ممی علی دا پتر ہاں. وہ تل فرمامی اکھ نیمی کر کے میری اماں جان نے فرمایا حسین مالک میں نوکر ہے. بس توجہ دووے بازو نال کوئی نہیں. مولا حسین اتے غازی تے کھڑے نے اور حسرت بری نگاہ مولا حسین تک کے. لو جی پیر جی قسم با خدا میں راضی تو آڈے تھے چلا جاماں گا. اے دو لینا میرے دامنے چ میرے کو جگر ہوئے یا اللہ دی قسم ہے جگر بھی کٹ کے تو آڈے کے رکھ دے ماں. میں جتنے دل نہ تو شیر سناندہ پہ پوری 2.5 گھنٹے دی تقریر ہے اس میں شیر ہے. مولا غازی عباس حسرت بڑی نگاہ مولا حسین تک کے اندھے نے اجازت تے نہیں دیتی لیکن موڑ بھی
नौकर आना सैयदा उम्मुल बनीन दा पुत्तर हाँ ये नहीं आख्या तेरा वीर नहीं मैं नौकर हाँ अपने दोवे बाजू नाल को नहीं तो मोड़ भी पता की फरमांदे ने गरोरे फौजे सितमगर तोड़ सकता हूँ फुरात का रुख निगाहों से मोड़ सकता हो अब्बास फरमाते ने गरूरे फौजे सितमगर तोड़ सकता हूँ यात्रा के दाद दई गरूरे फौजे सितमगर तोड़ सकता हूँ फुरात का रुख निगाहों से मोड़ सकता हूँ अली का बेटा हूँ मौजूद नमाओं की कसम मैं आफताब से पानी निचोड़ सकता हूँ अली का बेटा हो अरे अली का बेटा हो मौजूद नवाओं की कसम मैं आफताब से पानी निचोड़ सकता हूँ मैं आफताब से पानी निचोड़ सकता हूँ भाईजान मैंने 14 साल हो गए ने मुहम्मद वाले मोहम्मद ने मिंबर ते नौकरी करते आया मैं कभी भी अपना शेर जाया नहीं किया मैं समझा के पढ़ने वाला बंदा और यजीद शाम तो करबला क्यों नहीं आया जिन्हों ने तारीख लिखी है जिन्हें उलमा ने उनको पूछना और शाम तो करबला क्यों नहीं आया ए गल दसन लगा अब फरमांदे ने कि या अली यजीद शाम तो करबला क्यों नहीं आया उनके दिल च गल की है वो दसन लगा या अली तेरे जोहर के लाजपाल सईदा हुआ बंदे ਤੁਹਾਡੇ पासे ए मैं ले लेना देख लेना केड़ा बंदा वफादारी करदा है गाजी अब्बास अलमदार वफा दे बादशाह दे नाम दे उत्ते देखना केड़ा बंदा छाती दा जोर ला के बोलदा है कसम बा खुदा अख्तर चिश्ती दे कद तो बड़ा जुमला है ए यजीद शाम तो करबला क्यों नहीं आया या अली तेरे जोहर के असास से डर लगता है मेरा दिल करता है मैं परवाज करके तो शेर सुनावा या अली तेरे जोहर के असास से डर लगता है जंग की तपती हुई प्यास से डर लगता है शाम से करबला इसलिए ना आया यजीद क्योंकि ज़ैनब उसे तेरे अब्बास से डर लगता है शाम से करबला या अली तेरे जोहर के असास से डर लगता है या अली हुसैन प्यार मोहम्मद दा हुसैन दी हाथ अब्बास है ए लफ्ज वफा दा बहुत छोटा ये तू कई गुना बात अब्बास है दरअसल दीन दी ऐन ज़ईफी विच इस्लाम दा कद अब्बास है बिस्मिल्लाह दा नुक्ता हैदर है वन्नास दी शाद अब्बास है या अली तेरे जोहर के असा मैं वो सुना देना हुसैन प्यार मोहम्मद दा हुसैन प्यार मोहम्मद दा हुसैन दी हद अब्बास है हालात दे वारिस हैदर दी भाईजान हकीकत तो किसी आशना ही नहीं कीता असी सिर्फ खत्मा तिकन रह गए खत्म पड़िया लंगर खादा चले गया क्यों हमें किसी ने आले मोहम्मद सुनाया नहीं अगर किसी ने सुनाया है तो आपने समझा नहीं हजूर मेरी हाजिरी मुकम्मल हो गई 72 के मुकाबल थे जो करबला में लईन मैं एक बड़े डिसिप्लिन नाल पढ़ रहा एक जिस मौजू में छेड़िया मैं वही पढ़ रहा लेकिन अब्बास भी चले गए हुन कल्ले हुसैन जो दश्ते करबला में है तन्हा खड़ा हुआ कुल अंबिया का है असासा खड़ा हुआ हाले में जान इसारों के यूं थे खड़े हुसैन जैसा कि हाजियों में हो काबा खड़ा हुआ है जदू वो दरम्यान दे विच खले ने उते एक शहर दी रूह थे गश्त कर रही तो पता की पी आंदी आई 72 के मुकाबल थे जो करबला में लईन नहीं यार नहीं सोची पै के नहीं बोलना अक्सर चिश्ती नु मर्द मान के सोने के बारी बोल सुभान अल्लाह 72 के मुकाबल थे जो करबला में लईन शब्बीर की महफिल में वो कभी आया नहीं करते जिनके बड़ों ने माल खाया हो यजीद का वो लंगर हुसैन का कभी खाया नहीं करते नहीं यार नहीं अल्लाह जाने के सुनन वास्ते उच्ची बोलो नारे हैदरी 72 के मुकाबले लाजपालो लाख बारी पढ़सा 72 के मजमा ही नहीं एडा सुनने वाला मैं सुना ना के आज जाके बोलो नारे हैदरी
بڑی مہربانی ایک آدمی تھلے نہ رہے 72 کے مقابل تھے جو کرب شیر روک کے میں پڑھ دینا مقروض کیوں نہ ہو یہ زمانہ حسین کا جب خود خدا پڑھ رہا ہے ترانہ حسین کا منافق تیرے وجود پہ لعنت ہے اس لیے دل میں یزید پیٹ میں کھانا حسین کا ہاتھ اٹھا کے بولو نعرہ حیدری میں لاکھ باری سنا دے سا مقروض کیوں نہ ہو یہ زمانہ حسین کا جب خود خدا پڑھ رہا ہے ترانہ حسین کا اور منافق تیرے وجود پہ لعنت ہے اس لیے دل میں یزید پیٹ میں کھانا حسین کا ہرگز نہ چل سکیں گے ہاں ہاں سیدو فی سبیل اللہ آباد آئے ہاتھ اٹھا کے بولو نعرہ حیدری بھائی جان توجہ ہرگز نہ چل سکیں گے بہانے یزید کے ہرگز نہ چل سکیں گے بہانے یزید کے اللہ سونا انہوں نے توفیق عطا فرما اے چادران جو ہاتھ کار بار کر کے سنیں ہرگز نہ چل سکیں گے بہانے یزید کے جہنم میں پکے ہوں گے ٹھکانے یزید کے حیران ہوں میں ظفر ملا کی سوچ پر لنگر حسین کا اور ترانے یزید کے حیران ہوں میں ظفر ملا کی سوچ پر حیران ہوں میں ظفر ملا کی سوچ پر لنگر حسین کا اور ترانے یزید کے کنہیں داد دے ماں کنہیں داد دے ماں چھوٹا بچہ ویک کے نہ جی ایک گل یاد ہے علی اصغر ہے پر اصغر نہیں ان یزیدیوں سے کہو کہ اپنی اوقات میں رہیں علی کے بچے اب جوان ہو گئے ہیں بھارت میں اگر آتا تو شیشے میں اتارا جاتا یوں چاند بنی ہاشم کا دھوکے سے نہ مارا جاتا علی اصغر ہے پر اصغر نہیں ویکھن نو یار سگیرے کر غور تے حاکم تکتے سہی اے بھی حیدر دی تصویر ہے کر غور تے حاکم تکتے سہی اے بھی حیدر دی تصویر ہے اے حرمل شالہ غرق تھی میں کیڑا ماری ظالم تیرے کم سن ہو کے بھی جاندہ ہے اسلام دی کی توقیر ہے کم سن ہو کے بھی جاندہ ہے اسلام دی کی توقیر ہے تو آدھے اتھاں دی خیر ہوئے جملہ ایک باری مڑ پا رہے ہیں 72 کے مقابل تھے جو کربلا میں لعین شبیر کی محفل میں وہ کبھی آیا نہیں کرتے جن کے بڑوں نے مال کھایا ہو یزید کا وہ لنگر حسین کا کبھی کھایا نہیں کرتے جن کے بڑوں نے مال کھایا تو ہاتھ اٹھائے نے اٹھا کے ہاتھ جو دینا سلامی بھول جاتا ہے وہ بندہ ذات کے اندر کی خامی بھول جاتا ہے علی تو رزق اللہ سے یقیناً لے ہی دیتے ہیں حلالی یاد رکھتا ہے حرامی بھول جاتا ہے حلالی یاد رکھتا ہے حلالی یاد رکھتا ہے حرامی بھول جاتا ہے آخری شیر اور میں بڑے بلو دعا رہ رہا بھائی مزمبل سیفی صاحب بھائی سیف الرحمان صاحب آخری مصرع میری 14 سالہ سروستہ نتیجہ اور عکس کیا ہے بڑی محبت نال زبانے بھر کے میں ٹر کے ڈٹھائے بھائی جانا ایک کو شیر ہے جی میں انشاءاللہ ایتے سنا دینا جی توجہ وہ پھر سا فرما رہے ہیں کہ وہ ساڑی جنی زبان ہے نا سرہ کی وہ دے بیت سناؤ توجہ زمانے بھر کے میں ٹور کے ڈٹھائے ہون تو ساں دیکھ لینا کیڑے بندے دا ہاتھ میرے وچ کو جو ہے تے ہاتھ باہر آ جان گے ورنہ ساری زندگی نقابت کرنی چھوڑ دیاں گا ایڈا کیڑا بندہ جنا بار کے بیٹھا ہے جن دے کے مولا علی دا ذکر ہوئے تو پتھر جھوم جاندے نے تو کبے دا بندہ بیٹھا ہے جنا بول دے ہی نہیں پیا لیکن ہاتھ ایتھے رکھ لے ساڈے وچ کو جو ہے تے باہر آ جان گے بابا جی زمانے بھر کے میں ٹر کے ڈٹھائے داتا کونے موالی کونے رافضی تے کونے خارجی پن تن دے دردہ سوالی کونے میں دوروں دیکھ کے پہچان لینا حرامی کونے حلالی کونے میں دوروں دیکھ کے پہچان لینا حرامی کونے حلالی کونے جتے میرے مرشد نے فرمایا اٹھی کنڈی اڑی ہے یہ ونڈا کے سارے جہاں کو روزی تے جون دی روٹی امام کھاندا ہے
हाफिज साहब मैं सराकी पढ़ रहा माशाल्लाह हंसते रहो। वंडा के सारे जहां को रोजी, आज मैंने ना जिक्र आले मोहम्मद में मौजूद दिता है, कभी किसी और मौजूद सुनो तो तंबुआ ना लग बैठा हाफिज साहब, तो पता लग जाना है ना। वंडा के सारे जहां को रोजी ते जौं दी रोटी इमाम खांदा है। भाई बिल्कुल नहीं शेर समझ लगा तो थोन थले कर लमी, अगर पूरा आवे तो सिर चुक के मर्द बन के जमाने भर के मैं टुर के दिखा है। वंडा के सारे जहां को रोजी ते जौं दी रोटी इमाम खांदा है। जिंदे दिल विच बुग़्ज़ अली दा होवे जो भी खावे हराम खांदा है। जिंदे दिल में बुग़्ज़ अली दा होवे और मौला अली के जिक्र की महफिल में वो बंदा आ नहीं सकता जो मेरे मौला अली का नारा लगा नहीं सकता। अली के बच्चे अगर इजाजत नहीं देंगे और किसी का बाप भी जन्नत में जा नहीं सकता। अली के बच्चे अगर इजाजत नहीं देंगे किसी का बाप भी जन्नत में जा नहीं सकता। हुण एक मिनट वास्ते नारा लाओ ते दावत दईए बड़ी मोहब्बत नाल बड़े प्यार दे नाल। मन कुंत मौला मेरे भाई ने तुहानू बड़ा सोहना अली अली कराया है, तुसां बड़ा सोहना पढ़िया है, बसते रहो ते आबाद रहो। एक मिनट वास्ते मेरे ना सारे अली अली करना है। लफ्ज़ तलावत करो अल्लाह दी कसम तुहाडी रूह नू ताज़गी मिल जाएगी। मन कुंतो मौला, मन कुंतो मौला, मन कुंतो मौला। हाथ भाई नौजवान बंदा मेरा बीपी लो वैंदा जेड़ा जवान बंदा गोडियां ते हाथ रख लवे। ये उम्र को नहीं, इंटरनेट ने तुहाडी उम्र ही जवानां दी कर दी है। बंदा गोडियां ते हाथ रखण जोगे को नहीं रहा। हाथ बाहर कट के बोलो मन कुंतो मौला, मन कुंतो मौला, मन कुंतो मौला। मेरे नबी ने बोला मैं जिसका मौला है उसका मौला। दम मस्त कलंदर मेरे दिल के अंदर हर दर्द का चारा है दर्द हमारा। सिद्दीक दबेली, सिद्दीक दबेली, सिद्दीक दबेली। बिल्कुल नहीं, हाथ थले करो, हाथ थले करो। एडियां लूडियां करते फिरदे हो, तमाशा हो गया गल दा। मैं बड़ा बड़ा हस्ती दा नाम चाहता, हजूर दे बुढ़े साहबी दा नाम चाहता। तुसी उस नाम दे उत्ते मैं क्या सिद्दीक दा बेली तो चुप करके बैठे हो। किसे नाल जाती ना कोई इख्तलाफ है, किसे एक या दो नू मैं काफर नहीं आंदा। जेड़ा कलमा पढ़दा मुसलमान थींदा है, किसे कलमा गो नू मैं काफर नहीं आंदा। मगर ए ना मुमकिन ने सूली ते चढ़ के मैं कालक सफेदी दी पहचान आका। जेड़ा कुत्ता भौके अबू बकर उत्ते दस ओनू किवें मुसलमान आका। हाँ हुण सैयदना सिद्दीक़ अकबर पाक दा नौकर बोले नारे हैदरी। नहीं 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 दौड़ थले कर ली, ना बोलने की जांच आवे, उच्ची बोल मेरा नारा हैदरी। के बाबा जी मैं बिल्कुल कोई नहीं पढ़ना लेकिन ना मजबूर मैंने कर देता है। तवज्जो ए बाजी है अकीदत दी जे हार गयो से तक न रासी। तेरे खैर होवे भाई, तेरी खैर होवे। हजूर दे सहाबा दे ना तो बोले गैरतमंद मां दा पुत्र है। ते बाजी है अकीदत दी जे हार गयो से तक न रासी। खुदा तू वखरा जे नबी नो कर गयो से तक न रासी। दुनियादारा तू हट के काबिश गल मेरी तू याद रख ले। एक सहाबी दा बुग़्ज़ लेके जे मर गयो से तक न रासी। एक सहाबी दा बुग़्ज़ लेके जी इंशाल्लाह भाई जाना कई बाग दे रोले पाई फिर दे कई बाग दे रोले पाई फिर दे। आज खाने तो बहन लगा पीर साहब ने गल की, गल फौरन मेरे देने लामा फरूक साहब जी कई बाग दे रोले पाई फिर दे। बीबी पाक दा शान घटाइंदे बुजुर्ग क्या सराकी पढ़नी तो मैं अलहमदुलिल्लाह जेड़ी अख में पढ़ दियांगा। कई बाग दे रोले पाई फिर दिन बीबी पाक दा शान घटाइंदे। ओ बीबी जिंदे बाबा साईं सने जोड़ियां रश्ते बहिंदे। हाय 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 क्या बात है यार, क्या तुहाडी क्या बात है, तुहाडी क्या बात है यार। अल्लाह दी कसम तुहाडी जम्मन वाली मां नूं सलाम पेश करना। अकीदत एडा सोहना बोले हाथ चाह के बोलो जरा सुभान अल्लाह। लो गल सुनना आखिरी लहर देखिया जे कसम बा खुदा कई बाग दे रोले पाई फिर दिन बीबी पाक दा शान घटाइंदे ने। ओ बीबी जिंदे बाबा साईं सने जोड़ियां अरश ते बहिंदे ने। एडी शान दे मालक खजियां लई ना ताबश रोले पैंदे ने। इन्हां दे बाल भी पर्चियां दे दे के बदे घर जनता विच देंदे ने। आए हाय इन्हां दे बाल भी पर्चियां दे दे के, इन्हां दे बाल भी पर्चियां दे दे के वदे घर जनता विच देंदे ने। नारा बुलंद करो जनाब, साडे मेहमान आए ने, देर आए ने पर दुरुस्त आए ने माशाअल्लाह। नारा तकबीर। खैर हो ये उधार इन्हां नाल मैं पूरा कर लांगा।
बड़ी मोहब्बत नाल नारा तकबीर ए रोंदल साडे लाई ना मारी दबाऊ ढेर मारी मेहरबानी ताजदारे खत्म नबूवत जिंदाबाद जिंदाबाद ताजदारे खत्म नबूवत जिंदाबाद जिंदाबाद अल जहाद अल जहाद लब्बैक लब्बैक अल जहाद अल जहाद लब्बैक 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 अल जहाद ताजदारे खत्म नबूवत जिंदाबाद जिंदाबाद ताजदारे खत्म नबूवत जिंदाबाद लो जी मेरी हाज़री मुकम्मल हो गई गालबन किबला मैंने अद्धा घंटा हो गया पढ़ दिया और मैं बड़ा इंतजार किया है तेरा आमन भी थाम रहिंदा है तो तेरा जामन भी थाम रहिंदा है हाँ जी हकीकत हाँ जी नहीं बढ़ा जी मोड़ी मेरे यार ने अल्लाह सलामत रखे यार हाथ उठा के बोलो सुभान अल्लाह अल्लाह जी आखिरी शेर में पेश कर रहा और मेरी हाज़री मुकम्मल हो गई मैं चाहना कि बस बस्ता बस्ता खारी बंदा छोड़े तो चंगा है भाई सैफर रहमान साहब मुजम्मल सैफी साहब सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा दुखाया होवे सबूत देवो भाई नहीं हाथ उठा के बोलो जरा सुभान अल्लाह सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा दुखाया होवे सबूत देवो भाई बरार चिश्ती साहब सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा मेरा लाजपात बहुत बड़ा शेर पेश कर रहा सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा मेरे भाई ने फरमाया जुमला थी ना सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा दुखाया होवे सबूत देवो जे फर्क इस दी मुल्ला के फरिश्तियां नु मेरा जन्नत विच पलाटे मैं रब रब करके हर वेले ओनु कीता इंज अलाटे ओथे मोड़ियां नु फरिश्तियां ने ओंदे मुंह ते ला के चाटे जा सीधा टुर जा दोज़का नु तेरा अली वाला टोकर छाटे हाथ उठा के बोलो नारा हैदरी सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा दुखाया होवे सबूत देवो अकल होवे शऊर होवे ना बंदा सजदा तो दूर होवे अली नु मनन लई को शर्त है कि प्यो दा पता जरूर होवे सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा दुखाया होवे सबूत देवो महफिल में आने वाले हर बंदे का मयार ठीक है हर सच्चे सुच्चे सुन्नी का अली से प्यार ठीक है जो नारा अली का लगाता है शौक से और समझो उसकी माँ का किरदार ठीक है माशाल्लाह जनाब बड़ा खूबसूरत सा नारा लाया मेरी हाज़री मुकम्मल हो गई सिद्दीक़ अकबर जे दिल नबी दा दुखाया होवे सबूत देवो जे फर्क इसकी गुलामी अंदर आया होवे सबूत देवो फदक दा पैसा जे जात अपनी ते लाया होवे सबूत देवो रफीक हिजरत दा कोई भी दुश्मन अकल तू ये गल मना नहीं सकता नबी दे ना तू जो घर लुटावे ओ बाग ज़हरा दा खा नहीं सकता नबी दे ना तू जो घर लुटावे ओ बाग ज़हरा दा खा नहीं सकता आइए इन्हां लफ्ज़ां दे नाल ही मैं दावते खिताब दे रहा शहजादा आले रसूल अख्तर चिश्ती को पुछो ना चनाब दी पट्टी ते जदों ये साडे कोल आउंदे ने जेडे मोती बखेरदे ने ये मैं आखड़ ते मजबूर हो गया खिताबत दी दुनिया दा वज़ीर आज़म हजूर किबला आलम जरनैले आले सुन्नत जबले इस्तकामत शाह सवारे मैदान इश्क मोहब्बत मेरी जमात दा अजीम सी पैसलार तर्जमाने फिक्रे रजा हजूर किबला आलम पीर सैयद शाहिद हुसैन गर्देदी शाह साहिब आप अगे बादम मुल्तमेसा खूबसूरत लफ्ज़ां दे नाल तुहाडे दिलां नूं मुअत्तर फरमांदे ने मुहब्बत नाल एक बारी नारा बुलंद करो नारा तकबीर बिल्कुल ठीक है पूरे नंबरां नाल पास हो भाईजान नारा रिसालत नारा तहकीक बंदा को अमानत रख के डर गया है जी अन बेर को मेरी ज़ियारत ही करी जांदा बोलना को नहीं पिया नारा हैदरी अच्छा बोलो जरा नारा हैदरी भाईजान ये भी गल ठीक है लेकिन मैं मुड़ कह रहा नारा हैदरी भाई बाली सोहनी गल है तुम ही बोली नारा हैदरी इब्रार साहब इन्हां दा चेहरा तुसां ही वेखना है नारा हैदरी शर्म चंगी होवे हया चंगी होवे
हया चंगी होवे, तेरे साउंड दी भाई क्या बात है, शर्म चंगी होवे, हया चंगी होवे, हया चंगी होवे, वफा चंगी होवे, जरूरत सबूता दलीलां दी कोई नहीं, अली चंगा लगदा है जे मां चंगी होवे। इत्थे रख के बोल नारे हैदरी, नारे हैदरी, नारे हैदरी, नारे हैदरी।